नानचक नहीं हे साला, तैं कब ले गुटखा खाए के चालू कर देस रे? अउ तोर भैया छेदरी ल देख, साले नहीं तो गुटखा गुटखा एक ठो पान तक ला नहीं खावय ओहा। का ददा रे, एतके कस के मारबे? एके दर बाप अस त लंडा बर मुड़ म चघबे। पैसा नहीं दस त झन दे, समझे, लेकिन मार मत मोला। साला नानचक नहीं हस, बाप जगह जबान लड़ाबे। काम बूता के मारे पूरा थक गेंव आज। आज एको ठक पउवा हो जातिस ना, त मजा आ जातिस। तभो ले कइसे करहूँ रे भाई, जुगाड़ जमाहूँ, मांगहूँ डौकी जगह पैसा एको 100 रुपया। फेर दे दिही के भरोसा तो नहीं हे, तभो ले रिक्स लूहूँ रे भाई, कइसे करहूँ? दारू तो पीनेच हे आखिर मोला। ए गा बाबू, पैसा दे तो गा। दारू पिए बर साला मोरे जग पैसा नहीं हे, मैं तोला कहाँ ले पैसा दंव रे? चल भाग एसो ले। दे ना हाई गा, दे दे ना गा, 10 रुपया दे दे। साले काय करबे रे पैसा ला? काय काम पर गे? ओहू म 10 रुपया के, साले नहीं तो एको रुपया के नड्डा उड्डा खा लेते त 10-10 रुपया मांगत हस। नहीं हे मोर सो एको रुपया पैसा। दे ना गा, दे दे ना गा। सारा जीव छुटहा नहीं तो, नहीं हे कहत हंव ना मोर सो पैसा, त तोर समझ नहीं आत रे? अउ फेर ओते कन पैसा काय करबे रे? मोर बाहिर नहीं उतरत हे, अउ पेट ह डोय डोय करत हे। साला खात हस आनी बानी के त कहाँ ले पचही रे? 2 दिन ले लांघर रही, अपन मन के बाहिर उतरही। तोला मैं कइसे समझांव गा? आनी बानी के खाए हंव तेकर सेतर नो हे। त काकर सेतर रे? 3 दिन होगे गुटखा नहीं खाए हंव तेकरे सेतर ताय। अउ गुटखा खाए बिगर प्रेशर नहीं बनय। अउ गुटखा खा लूहूं तभे बाहिर बइठहूं खलखल ले। दे पैसा तैं हा। नानचक नहीं हे साला, तैं कब ले गुटखा खाए के चालू कर देस रे? अउ तोर भैया छेदरी ल देख, साले नहीं तो गुटखा गुटखा एक ठो पान तक ला नहीं खावय ओहा। का ददा रे, एतके कस के मारबे? एके दर बाप अस त लंडा बर मुड़ म चघबे। पैसा नहीं दस त झन दे, समझे, लेकिन मार मत मोला। साला नानचक नहीं हस, बाप जगह जबान लड़ाबे। अम्मा वो देख ना, बाबू मारत हे, आ ना वो जल्दी वो बचाओ। अरे बला ले ना रे साले हो, काय करही तोर दाई ह मोर रे? काय होगे रे डामर, काबर बलात हस? देख ना दाई, बिहन्ने बिहन्ने ले बाबू मारत हे मोला। हा गा गड़ौना नहीं तो, नानचक लइका ला काय मराई करत हस? ए नानचक हे साले ह, गुटखा खाए बर पैसा दे कहत हे भाई। हाँ रे, गुटखा खाए बर पैसा मांगत हस? हाँ हो न दाई, मांग पारे हंव वो गुटखा खाए बर पैसा। भड़ुआ नहीं तो नानचक नहीं हस, हैं, गुटखा खाबे? दे देवा ना वो, मोर पेट ह पिरात हे, गुटखा खा हंव, बाहिर नहीं उतरय एकर बिगर। तोला मार नहीं खाना हे ना रे टूरा, त सोझ बाय घर में घुसर चल जा। तुमन सही में कइसे करथा वो, 10 रुपया नहीं दे सकत त 5 रुपया दे देवा वो, कम से कम एक ठे गुटखा खा लूहूं। आ दाई, पैसा दे त ना, काहे बार बार मराईच करत हवा। रोगहा नहीं तो, सोझ बाय घर में घुसर कहत हंव ना। पूरा नंगरा हरा तुमन, 5 रुपया दे का औकात नहीं हे तुंहर, त काबर लोग लइका पैदा करे हा? साले चोर, तोला मार नहीं खाना हे त चुप्पे चाप जा घर में घुसर। हमरो टूरा मन न सारे ला देखते देखत बिगड़ गे तइसे लागथे, गुटखा पानी खाए ल धर लिन। सब तोरे सेतर हे रोगहा नहीं तो, टूरा मन कहाँ आथे कहाँ जाथे तेकर तोला पता नहीं हे। मारत हंव साले त तोर कन बोज्जा पाक जाथे, दिन भर मैं एकर आगू पाछू किंदरत रहिहंव का वो? मोर काम बूता ला छोड़ के। वाह, भारी काम करथस, जाके दिन भर तरिया पार म ताश खेलत रही हे, अउ काम बूता ल छोड़ के करत हे। अरे ले भइगे, मोर पोट पट्टी ल झन खोल, लान 500 रुपया लान तो। तोला 500 रुपया दंव? टूरा ला 5 रुपया बर गदागद मारे हवन, अउ तोला बड़ा से 500 रुपया दे दंव मैं ह। अरे दे ना वो, मैं गुटखा खाए बर थोड़ी मांगत हंव, 400 रुपया के 2 किलो कुकरी लाहूं, तहाँ ले माई पिल्ला दमोर के खाबो। ठीक हे, त फेर 400 रुपया लेके जा, 500 ला काय करबे? अरे चिल्हर नहीं रहय वो, तेकरे सेतर 500 मांगे हंव सीधा। मोर जगह 400 रुपया के चिल्हर हवय, 200-200 रुपया हे दू ठन नोट। तभो ले ना वो, 400 म नहीं बने, 500 रुपया म बनही। त काय करबे गा, 100 रुपया के अउ? तहूं ह निच्चट दुर्बुद्धि हच वो। अरे 400 रुपया के कुकरी लाहूं, त 100 रुपया के दारू नहीं लाहूं वो? रोगहा नहीं तो, दारू पीबे, सोझ बाय सुते रही।